गुस्सा में ते तो बिकट गुस्सा रहे का, नहीं आ पातेस कहिके। गुस्सा रहे ना भाई। क्या मिठाई लाए हो हम लोगों के लिए निकालने दे बेटा, हम लोग रात में खाएंगे। चाय बनाओ, चाय। चाय पीना है, चाय। सब पी डाले हम लोग चाय। तो चाय बनाओ यार, चाय पीना है। हम लोग पी डाले, आप सो रहे थे। दीपक, मुझे देखो, हम लोग कितना सारा पैकेट खाए। अरे वाह, हम लोग को भी चिप्स खाए, आप नहीं खाए हो? नहीं। हम सातों मेरे हाथ में तो मेहंदी लगा, कैसे बनाऊंगी? नमस्ते, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन छत्तीसगढ़ी चैनल सीजी व्लॉग्स में। और मैं जागृति आप मन के बहुत बहुत स्वागत करत हूँ, अभिनंदन करत हूँ। तो संगवारी हो, आज दीदी मन आ गे हे तीजा मनाए बर और सब घर में हे, लेकिन अभी मोला दूसरा व्लॉग के शूट करना है। आप मन ला जेन तीजा के साड़ी दिखाने सो पहली व्लॉग में आप मन ला मिल जाए रही, जब ये वाला व्लॉग डलही। तो अभी सब एती ओती हे, तो मैं खाली जगह पाके ना मैं वीडियो बनाए बर बैठत हूँ। और बाकी मन के तो नहीं, मैं अपन और मम्मी के ला दिखाहूँ, हो सकथे बड़ी दीदी के ला भी दिखाहूँ। और बहुत मज़ा आने वाला है आज के व्लॉग में, काबर कि मैं शुरू से दिखाहूँ। अभी तो ये रेडी होए के बाद हरे, दीदी अच्छा से तैयार होके आए रहिस ना, तो मम्मी बहुत डांटिस हे कि तुमन तैयार नहीं होत हो करके। तो फिर मैं भी हो गए हूँ। तो आज के व्लॉग तो ज़बरदस्त होने वाला, शुरू से लेकर अंत तक जरूर बने रहिहू। तो चलो मैं दूसरा व्लॉग के शूट कर लेता हूँ, फिर जैसे आप मन तब तक देखो कि सुबह कैसे होइस हे और दीदी मन का का होइस हे तेन ला, फिर से मिलता है ना। किट्टू मम्मा को प्यार कर लो, किट्टू मम्मा को जाओ, दौड़ के पकड़ो किट्टू मम्मा को सब। बेटा, यहीं पे पकड़ लो। अरे मेरे बच्चा। आ जाओ, माँ, नानी, और मैं क्या लाया बताऊं? अरे गोदन कहाँ है? Water ball. कौन आया? कैंडी क्या? तो देखो, मोर सब बच्चा मन आ गे तीजा मनाए बर। अपन बहिनी ल मया करत हे। बेटी, माँ लोग का पैर तो छू लिया करो पहले। तो ये देखो, मैं अपन बुआ बर आज चूड़ी लाए हूँ। दिखा बेटा, ये देखो चूड़ी, और दिखा, आलता लगाई हूँ, उसको दिखाने दे। ये देखो, उसको सजा रही थी बेटा, उसके पैर को। दूँ, सजाएगी? गोल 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 करके। पर इधर देख, ओ हो, मेहंदी दिखा। वाह, गजब सुंदर। ये देखो सब बच्चे लोग। जिंदा है बंटी? फोन नहीं कर रही थी। कोन आज? हैं? कोन आज? तिजहारिन आज? भाटो, यहीं से वापस चले जाओ। हैं? हैं? काहे के लिए? मेरी दीदी को आज लाए हो, है ना? पूजा के दिन चिकन विकन नहीं। तो ये बोरिया बिस्तर, वाह दीदी, पूजा का सामान भी ले आई क्या? पूरा कंप्लीट व्यवस्था साथ आया भाई। गणेश भगवान। तेरे लिए केला भी ला दिए, ले। दो जीजू, उपवास हूँ मैं। तो ये पहली बार है कि भांटो के चक्कर में लेट होए हे। ये देखो, ये है धोखा देने वाला भांटो। अरे। हैं? मेन पंडित हमर घर के नहीं पहुँचे रहिसे। तो चलो चलथन अंदर। गुस्सा में ते तो बिकट गुस्सा रहे का, नहीं आ पातेस कहिके। गुस्सा रहे ना भाई। क्या मिठाई लाए हो हम लोगों के लिए निकालने दे बेटा, हम लोग रात में खाएंगे। वाह, ये तो कुका, ये तो कुका के। अरे वाह, खा लेता हूँ। कुका के फेवरेट। ए, उपवास मन बरे। रुक, रुक ना दीदी, पहली सब बच्चा मन ला देबो, रुक। तो ये देखो, दाऊ लाए हे। लो, लो, खाओ, खाओ, खाओ। मैं नहीं, उपवास हूँ मैं। हाँ, ले ना बंटी। अरे क्या वाह, वाह, खूबसूरत। मया करत हमर दीदी हा के इतना लेट से। हाँ, हाँ, तो यार। का भाई, कैसे चाय बनात हस दाऊ? हैं? कैसे दाऊ काक सेती चाय बनात हे? काबर कि एकर आते ही मम्मी फरमाइश रहिसे। तो ये देखो, टेस्टी टेस्टी सब झन बर दीदी आते ही चाय बना डरिस हे। चलो, सब्जी भी बन गई है और चाय भी बना के टेस्टी टेस्टी। तो ये दोनों माँ बेटी, माँ ह अतेक टाइम तक चुप चुप रहिस हे, जैसे ओकर बड़ी बेटी आए हे। का करत हव ए कोती तुमन? हैं? फूल पौधा, फूल देखावत हँव मोर बेटी। तो ये मन ना फूल पौधा प्रेमी हरे, तो मम्मी जितना भी वो दिन वीडियो में लगाए रहिस हे, जाड़ में चार चार पाँच पाँच ठो खिले, और कली के ठिकाना नहीं गया। देखा तो एकर मन के तारीफ। इसने में मोबाइल मेहंदी लगवाबे मम्मी कि नहीं लगवाबे? चल, चल, चल। मोबाइल देख देख के, ओ दे, अपराजिता लगाए। ए, वो अपराजिता। कौन सा वाला है? गुच्छा वाला? गुच्छा वाला। हाँ। चल मम्मी, मेहंदी लगवाबे कि नहीं? बैगनी। मम्मी, चल। तो हमर मम्मी के हाथ में ये साल पहली बार ऐसे हरे कि मेहंदी नहीं लगे। चल मम्मा, लेट मत कर वो, सब लगाथन। किट्टू दीदी, चल बर्तन ला मांजथन पहली। हाँ, शुरू कर। किट्टू दीदी, एक इही भर तैयार नहीं होए, अपन पुराना ही वेशभूषा में हस, नहीं तैयार हुआ। चल। बर्तन मांज के हूँ ना। चल ना, मैं बर्तन मांजू, चल। पहली तीज आही लत ले लो रे। मैं नया लाया हूँ, मैं नहीं ले सकता सब। आज बासी खाओ रे। उपास के दिन भी कोई तिजाही, अभी मम्मी हमन ला तिजाही देने वाला है, तिजाही। क्यों रे? माँ, अब अच्छे लगत हो ना, तैयार में हो तो। अभी दाऊ तो नहीं लाओ बोल दे तिजाही। नहीं भाई, हम नहीं लान। हैं? हम नहीं लान। वाह भैया, गौंटिया आदमी थोड़ी गौंटिया लेबे, हम गरीब आदमी। अरे चल ना, गरीबीन। हम गरीब आदमी, वो फूके गरीबन, तेकर सेती हमन तिजाही लेबो। हमर ले बड़े गाड़ी एकर कना है, अल्ट्रोज। ओह, अल्ट्रोज तुम्हार पास नहीं है? अल्ट्रोज हमर है, तुम्हारा ठीक है ना? हाँ, तो हमको कहा रहिसे, ऐसी बड़ा वाला गाड़ी लो ना यार, क्योंकि तभी नहीं लेंगे भाई, पैसा नहीं हम लोग के पास। जीजू तो यह लूँ कहे है ना। हाँ, हरियर। हैरियर नहीं। हरियर। हैरियर। तो चलो संगवारी हो, हाँ, मम्मी। हैरियर। अरे, टीवी कौन देखत? कोई नहीं देखत ना। हालत खराब हो। दे ना वो मम्मी, पैसा देवे तो। कहाँ ना रे, मिलही का तो। पैसा देबर बुला ले। पैसा नहीं मिलत है। दाऊ ते सुन, हमन डिसाइड करे हैं, दरवाजा बंद कर दो बेटा। ये दरवाजा, दरवाजा। चलो, एसी 24 में चलेगा। 24 से कम एसी कोई बाहर ही चल रहा है बेटा, बाहर आओ ना। रूम के एसी में जाओ ना। यहाँ के वहाँ रहो। हमन डिसाइड करे हन कि जेन तीजा के पैसा मिलही, अगर बड़े दाऊ नहीं लेवते तो पैसा ला कुके में बांटबो। बिल्कुल नहीं भाई, नहीं, हाँ, वो इसना रही, हम ही नहीं ले लेबो। काबर लेबे आगे से? अच्छा, नहीं तो फिर जब हमला नहीं लेना नहीं तो बांटन काबर देबो? ले ले, तहन हम रख लेबो। नहीं, वो इसना नहीं। या तो मैं ले लूँ और या तो फिर मैं बांटन नहीं दूँ। हाँ, शाम को निकल ही मिलही लागत है। काली ले देबे मम्मी, बासी खात समय। हाँ माँ, काली देबे चला। हाँ, चलो। रात को इत्मीनान से। ऐसे दबा ले बेटा, ऐसे दबा ले। चलो, बंद करत हूँ दाई। हाँ, पैसा भी लइया रिश्ते अभी नहीं मिलत है। तो आज है 6 तारीख के दोपहर, रात को पूजा होही, काली बासी भात खाबो। और पहली बार मोला तीजा मनाए वाला फील आवत, काबर कि मैं थोड़ा सा पहिरे ओढ़े हूँ। नहीं फिर हमन कभी भी इसना पहिरे ओढ़े नहीं रहन यहाँ घर में आके। तो चलो बाद में मिलथन। तो शानदार दाऊ अब मेहंदी लगाना शुरू करत हे मम्मी के, अउ दाऊ ला आथे पत्ती बनाए बर शानदार। ना दाऊ? पीहू, तू मेहंदी नहीं लगाई हो? उसकी मम्मा और हम लोग क्या नहीं लगाएंगे? उसकी मम्मा। तो संगवारी हो, अभी हमन बर्तन मांजे बर आ गए हैं दोनों झन बहिनी। शाम के बजत है 5। Hello, hello, hello. तो ये हुआ का ब्रेक? वो दे। नहीं। हुआ ना दीदी? नहीं। मैं हरे। हेलो, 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 अब आ रहा है ना? Hello, hello. Hello, hello, hello. Speed forward कर दीजिए। हाँ? कढ़ाई, कढ़ाई। आवाज कटत है। नहीं, नहीं कटत है, अब तो फिर आ गया। तो संगवारी हो, आगे के देख के आप मन ला हंसी आइस कि नहीं, मैं जानबूझ के ओरिजिनल वाला ला डाले रहे हूँ, ये दिखाए बर कि कितना मुश्किल होथे यूट्यूबर मन ला वीडियो बनाना। कई बार का है, स्टोरेज ज़्यादा फुल होए के कारण ना वीडियो रुके ला लग जथे, वॉइस एती ओती हो जथे। तो हमन दोनों बहिनी बैठ के मांजत रहे हन और सामने वाला कॉमेडी में मजा आइस कि नहीं, तेनो ला कमेंट करके जरूर बताहू। चलो जल्दी जल्दी चलथन अंदर। देखा कुके, परी लगावत का यार? परी, तू कितने टाइम महूर लगा डाली बेटा? हाँ, मैं थोड़ी देर पहले ही लगाई हूँ। और मोर मेहंदी कहाँ तक पहुँचे है, देख सकत हो। दीदी लगात हे ओती बर परी। अब हमर बेटी इतना बड़े हो गई कि हमर मन के हम लगात हे। बुए! वो खुद देगी भैया को। क्या कर रहे हो रे बच्चों? हम लोग बांट के ना चिप्स खा रहे कैसा चिप्स है यार? खत्म। हैं? खत्म। सब भाई बहनों के, ये देखो, ये सब खैरखा कन ले लइका हे मोर संगवारी हो। ये मन जम्मो झन मोर लइका हे। देख ना तो आज औकी बंगाली असन दिखत। और ये दाऊ एती बर शानदार बनावत हे फुलैरा के तैयारी। और ये काम केवल दाऊ ही करथे शुरू से। फिर मुंह बनाया। खा लिए तुम लोग, पियो अपना चिप्स। तो ये इधर, इधर, इधर। तो ये देखो संगवारी हो, एमन दिन भर बस वही बूता करत हे। चिप्स और बिस्किट अतना खतवान हे मोर लइका मन ना, तो कुछ भी हो जाए, कुछ भी, इतना बस खाते रहेंगे मन ह। ये देखो, डिब्बा लेके बैठे। चाय बनाओ, चाय। चाय पीना है, चाय। सब पी डाले हम लोग चाय। तो चाय बनाओ यार, चाय पीना है। हम लोग पी डाले, आप सो रहे थे। दीपक, मुझे देखो, हम लोग कितना सारा पैकेट खाए। अरे वाह, हम लोग चिप्स खाए, हम नहीं खाए हो। नहीं। हम सातों भाई हैं। तो मेहंदी लगा, कैसे बनाऊंगी? तुम बनाओ, मैं मिक्सचर खाऊंगा, मिक्सचर। ये देखो पीहू दीदी। सुन ना, ऐसी वीडियो बना सकता हूँ मैं भी। ये देख, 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 एक स्टोरी बनाया हूँ। देख सकथो संगवारी हो, पीहू कैसे खिलात अपन बहिनी ला। और दीदी ती फुलैरा बनात हे। अरे हो, रात हो चुके हे। हाँ, और एती बर शाम के समय में गाय दुहाना के काम भी चलत हे। चलो आप मन ल दिखात हौं, पूजा पाठ भी होवत हे। ये देखो, ये हमर गाय कोठा, ऐसे करके दिखात हौं। ये दादा, मोला तो बहुत डर लगथे, मैं कभी आए नहीं हूँ एती बीच में। ये देखो गौ माता मन, एती बर भी गौ माता मन, सबके अभी पूजा तो पाठ तो हो गए हे। आज भी अब दूध दुहत हे। चलो चलथन अंदर। तो संगवारी हो, आज के व्लॉग आप मन ला कैसे लगिस हे? ज़्यादा कुछ तो नहीं कर पात हौं, काबर कि फ़ोन भी मोहिल पकड़ना है, बच्चा मन के एक बाद घर वाले मन के साथ मस्ती भी करना है। तो झाड़ू उधर देख बेटा, उधर। तो आज का है, तीन बार पूजा करना रहिथे भोलेनाथ के, तो तीन बार ड्रेस बदलना रहिथे, तो अभी एक बार हो चुके हे। और कल के वीडियो में मैं कड़ू भात कत्ता टाइम खाएन, वो चीज़ ला नहीं दिखा पाए हूँ, काबर कि हर चीज़ हर वक्त मोबाइल रहे ज़रूरी नहीं है, और हर चीज़ मैं शूट कर पाऊँ वो भी ज़रूरी नहीं है, तो मैं वो चीज़ ला मैं नहीं दिखा पाए हूँ। और आज अभी शाम के बाद से बहुत मज़ा आने वाला है। और लाइफ में पहली बार मोर पति देव मोर साथ है, वो भी तीज के दिन, और मोला बहुत खुशी होइस हे कि अपन पति के साथ तीज के त्योहार मनाए के आनंद ही अलग है संगवारी हो। आप मन ला लगथे कि नहीं, नहीं पता, लेकिन मोला तो बहुत अच्छा लगथे। और ये बार ऐसे है कि पापा, ये बार मम्मी भी नहीं गए तीज में, नहीं तो फिर हर साल, हर साल मम्मी चल दे, लेकिन हमन इधर ही कसम दिला देन, मम्मी प्लीज, अब हमू मन बड़े बड़े हो गए हैं, बेटी मन है। परी इधर आ। तो परी दीदी के मैं मेहंदी दिखाता, परी दिखा अपना मेहंदी। मोर बेटी इतना खूबसूरत मेहंदी लगाना सीख गई, इतना कम उम्र में मोर बेटी क्लास 5 में है संगवारी हो, लेकिन इतना अच्छा ड्राइंग बनाथे मोर मम्मा। ये तो बड़े हो गए भाई, हमर मन से हाइट में बड़े हो गए हैं। तो हमर मन के डांस वाला रील बहुत फेमस रहिस, लेकिन बनाबो हमू मन अभी ना बेटा। हाँ, समय बहुत सारा गोठ बात हो गए है आज के ब्लॉग। तो संगवारी हो, एती बर दीदी बैठे रहिसे फुलैरा ला सजाए बर, और बाकी बच्चा मन सब मस्ती करत रहिसे। पति देव एती बर बिस्तर में लेट के मोबाइल चलात रहिसे, पीहू बहिनी ला खिलात रहिसे, और दीदी बहुत ही खूबसूरत फुलैरा बनाथे। और चलो हमर किचन ला, किचन नहीं, पूजा रूम ला दिखात हौं। ये मोर मम्मी के पूजा रूम है, मतलब मम्मी के एकर सेती बोलत हौं, काबर कि मम्मी ही सबसे ज़्यादा पूजा पाठ करथे। और एती बर हमर गणेश भगवान भी आ गे रहिस, और यहाँ पे रहिस हे पार्वती माता और भोलेनाथ के मूर्ति पूजा करे बर। और दोनों बहिनी बैठ गए रहेन और मैं खुश होवत रहेंव का चीज बर, मोर हाथ में देखो गजरा। तो दीदी हम तीनों बहिनी मन बर लाए रहिस संगवारी हो गजरा, और फूल ला इतना बेहतरीन सजाथे ना दीदी हा, फुलैरा बोले जाथे। तो आप मन के तरफ फुलैरा सजाथे कि नहीं और पूजा कैसे करथव, कमेंट करके जरूर बताओ। तो संगवारी हो, नवा संगवारी मन जल्दी से सब्सक्राइब कर दू चैनल ला, काबर कि नेक्स्ट व्लॉग में बहुत ज़्यादा मजा आने वाला है। तो आज के व्लॉग ला यहीं पे समाप्त करत हौं संगवारी हो, मिलहूँ नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय भारत माता, जय छत्तीसगढ़।